हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। देवी की ठीक है हम सबको जरूर पसंद आएगा, सब्सक्राइब शेयर कमेंट कर जरूर कर। पूरबू के देशवा से आवेला सुगनमा हो के हो चलियना ओई काशी गंगा सनमा हो के हो चलियना अपने मंदिरवा से बोल शीतला मैया हो कि हम चलबैन काशी गंगा सनमा हो कि हम चलबैन पूरब देशवा से आवेला सुगनमा हो कि के हो चलियना काशी गंगा सनमा हो कि के हो चलियना अपने मंदिरवा से बोल चौरा मैया हो कि हम चलबैना काशी गंगा सनमा हो कि हम चलबैना काशी गंगा सनमा हो कि हम चलबैना पूरब देशवा से आवेला सुगनमा हो कि के हो चलियना काशी गंगा सनमा हो कि के हो चलियना अपने मंदिर से बोल समाई हो कि हम चलबैना काशी गंगा सनमा हो कि हम चलबैना पूरब देशवा से आवेला सुगनमा हो कि के हो चलियना काशी गंगा सनमा हो कि के हो चलियना अपने मंदिरवा से बोल दुर्गा मैया हो कि हम चलबैना काशी गंगा सनमा हो कि हम चलबैना पूरब देशवा से आवेला सुगनमा हो कि के हो चलियना काशी गंगा सनमा हो कि के हो चलियना अपने मंदिरवा से बोल चुन्ना बाबा हो कि हम चलबैना काशी गंगा सनमा हो कि हम चलबैना पूरब देशवा से आवेला सुगनमा हो कि के हो चलियना काशी गंगा सनमा हो कि के हो चलियना अपने मंदिरवा से बोल जोगी बाबा हो कि हम चलबैना काशी गंगा सनमा हो कि हम चलबैना।